प्रतिमा दई, अक्कुन सुंदर विचार तिंगो और नमन, और नम्है मझी नू प्यारी देवी बरचकी रई, नम्है कुँड़ुख़ धर्म कुड़िया ती, आद भी सुंदर विचार हुई, मौका ख़क्खरो तो अदिक बेन मौका चिओम और दगे दई। हेलो। हाँ, तो ई ओतका धरती नू बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन, जेतना हुइना काम धंधा अम्बा अम्बा की बेड़ा चिचका रअदय। ई सभा नू ओक्का एंग्है होरमय भाई बहिन रई, एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। और इन्ना जे इन्ना धर्म गही, समाज गही, ई सरना झंडन मान सम्मान नम्है मझी नू चिआ लगदस चितरंजन ददस। और इन्ना हुरमी पद्दा नू कालर की गड़ताना गही प्रयास नना लगदस आसिन। और आस गही साथ साथ नू जे इन्ना उल्ला माखा चौबीसों घंटा इन्ना आस गही ने साथ चिआ लगदस मंगू ददस। ईस गही हूँ एंग्है तहे दिल ती बहुत धन्यवाद ननेन। इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही नामे तरु नलख नना लक्की रई और आ ई संगठन गही स्टार परिचारिका हेकेन और इन्ना धर्म गही डहरेन इन्ना एदा लगदस चितरंजन ददस। बहुत तरह से इन्ना नम्है मइय्याँ दुख बरआ लगिया। अदिन हूँ इदिन ती पहले नम्है धर्म अगुवा हूँ ढेर रहचर, आरिन हूँ बहुत बहुत इन्ना एंग्है तहे दिल ती धन्यवाद जे इन्ना समाजन इन्ना बछाबअर की इवंदा गेच्छा ओन्दरका रअनर। तो इन्ना धर्मेस इन्ना नम्है आत्मन इन्ना दव लेखा शांति चिओस। तो एन्ने लेखा ली इन्ना चाला आयो धर्मे इन्ना दव लेखा इन्ना चाल चिआ लगी। तो इन्ना हे इन्ना एंग्है आयो बाबा इन्ना दव लेखा मेनके शायद इन्ना चितरंजन ददस गही जिया नू आस गही हन्नी नू एन्दरा रई जे इन्ना चाला आयो धर्मे बाबस इन्ना सही नू इन्ना एका बारी इन्ना गोक्के पद्दा नू शायद इन्ना मेंजका रअदर का मल मेंजका रअदर, इदा बियासी और मदे पद्दा हेद्दे मनी। आ पद्दा नू शायद इन्ना पहान पुजार बाबा गर इन्ना धर्म आयो गर इन्ना चाला टोंकार गियर। आ पद्दा नू मीटिंग और झीटिंग मना हेल्लरा, उइठकी और बैठकी मना हेल्लरा कि इन्ना मुक्करिन कभी इन्ना चाला अरगना मल्ला, बअर की इन्ना मीटिंग ओक्ताचर और इन्ना निम्है धर्म अगुवस ने हेकदस, आसिन हूँ इन्ना लार की हन्नी ननुम चिओम, इन्नन ती गोक्के धरती नू इन्ना बरअर की बरआ नेका, इन्ना कभी इन्ना आसिन इन्ना बरआ मल चिओम बअर की इन्ना आवाज चिच्चर और आ मझी नू दिम इन्ना चार गोड़पा नू झंडा गड़ी मंजा। बढ़िया से मेनके आयो, ई बातन इन्ना ध्यान से मेनके, इन्ना चितरंजन ददस गही जिया नू एन्दरा रई जे इन्ना चाला आयो नीन चाल चिआ लगी। हुंगन हुंगन तो चीख़ा हूँ तुक्की ना, एम्है समाजन एरर की सीन इन्ना कभी इन्ना अमके हन्नी नना, इन्ना एका बारी जे इन्ना फर्स्ट झंडन तो अड़सा पोल्लान इन्ना दूसरा एड़पा नू झंडा गड़ी मंजा हेल्लरा। आ एड़पा नू इन्ना झंडा गड़ी मना हेल्लरा कि एम हूँ केरकम, ददस हूँ बरचस। और इन्ना आ एड़पा नू एका बारी जे अक्षर लआ हेल्लरकम, आ बारी धर्मेस इन्ना धर्म बिल्लिन दगा हेल्लरस आर गे एड़पा नू। दूसरा एड़पा नू केरकम, दूसरा एड़पा नू केरकम, बाहरी झंडा गड़चकम, बाहरी झंडा गड़ार की इन्ना भीतरे गोरचकम, आ कोड़ा नू दिम चाला आयो इन्ना ददस गही, इन्ना चितरंजन ददस गही इन्ना आगे पीछे इन्ना कुद्दा हेल्लरा। और इन्ना एरा बेटा एंगन बअर की इन्ना चाल चिआ हेल्लरा। और आ मझी नू दिम चाला आयो इन्ना एकदम दीवाल नू इन्ना एकासे झंडा गड़चकम अन्नेम इन्ना दू ठो झंडा इन्ना तागरआ हेल्लरा। और तीसरे एड़पा नू झंडा गड़ी नंजकम, भीतरे केरकम, और इन्ना धर्मे बाबस इन्ना पूरा एड़पा नू इन्ना जगजगाली इन्ना बिल्लिन दगा हेल्लरस। और एकदम पूरा इंजोत नंजा चिच्चा इन्ना चाला आयो। अदी गही मझी नू दिम पहान बाबा दिम अन्ने बआ लगियस कि चितरंजन उराँव को आज गोक्के गाँव में घुसने नहीं देंगे, सब औरत को ठग के आज सरना चढ़ा रहे हैं, बआ की बआ हेल्लरस। और आस गही दिम तंगदस गही दिमाग इन्ना खराब मंजा केरा और बौड़ मना हेल्लरस। और इन्ना आस गही दिम तंगदस गही बाहरी झंडा हेद्दे इन्ना आ तंगदस गही दुआ नेआ लगियस चितरंजन ददस। आ मझी नू एम हूँ रहचकम और इन्ना एकासे दुआ नेआ हेल्लरस। आ बारी इन्ना चाला आयो धर्मे बाबस शायद आस गही जिया नू पूरा सप्लाई ईरिया और इन्ना झंडा हेद्दे एका बारी इन्ना पहान बाबस गही बाचकास गही इन्ना दोवन नेआ हेलरस, आ बारिम चाला आयो झंडा हेद्दे इन्ना धर्म बिल्ली गही रूप नू इन्ना धर्मे बाबस इन्ना मेंडरारा हेलरस, अदी ख़ोख़ा दिम चितरंजन ददस गही मेद नू इन्ना एथरा हेलरा एंगा गे। तो इन्ना नीम इन्ना सच्चाई रई, तो जरूर इन्ना अन्ती सेवा पूजा ननके, हे एंग्है आयो बाबा, भाई बहिन, सही नू इन्ना एंग्है आदिवासी समाजन एरर की चीख़ा दुखी, ई सरना झंडन मान सम्मान और इज्जत नना गे सिखरे, और एंग्है छोटे छोटे भाई बहिन, होरमारिन इन्ना एंग्है लोला चोला मानो ख़द्दरिन सिखबे, जब नाम धर्म करम ननोत, तबे इन्ना नम्है मानो, इन्ना नम्है ख़द्द इन्ना आगे इन्ना बढ़ोर, नम्है इन्ना पूजा पाठ, सेवा पूजा नन्ना नेरोर, और आर हूँ इन्ना एंग्है इंग्यो गर आयो गर एन्ने नना लगिया बअर की इन्ना आर हूँ ननोर। तो इन्ना इदिम हिके सच्चाई, शायद इन्ना चितरंजन दादा सही नलख नना लगदस, जे इन्ना कम बेसी इन्ना मंजकी रहचा, अदिन इन्ना शायद जगबआ गे इन्ना चितरंजन दादस इन्ना पद्दा पद्दा एड़पा एड़पा बरआ लगदस। आ मझी नू दिम इन्ना चाला आयो धर्मेस इन्ना सही नू बहुत दुख दुख एड़पा नू होआ लगी चाला आयो। और हे बेटी ना सरना झंडा गने शक्ति चिए और सरना झंडा निजते मानिम इन्ना चितरंजन उराँव इन्ना देसन इन्ना रक्षा ननर की बरचस एकासे अन्नेम इन्ना चाला आयो आस मइय्याँ समर्पित मंजकी रई बेटी, एका लेखा इन्ना आस गही जिया नू सप्लाई रई, बअर की इन्ना आवाज चिआ हेलरा आयो, सेन इन्ना शायद आस गही जिया नू, आस गही मेद नू, और आस गही हुरमी गुसन इन्ना आयो इन्ना धर्म बिल्लिन दगा लगी, और आस गही जिया नू एकासे दगा लगी, अन्नेम एन तो चाला आयो धर्मेस ती बओन, हे चाला आयो धर्मे, अगर नीन इन्ना सच्चाई गही रअदी, तो नीन आदिवासी कुँड़ुख़ारिन होरमारिन जगबय, और होरमाई गही जिया नू बरय, होरमाई गही काया नू बरय, होरमाई गही एड़पा पल्ली नू बरय, और एंग्है इन्ना धर्म भइयु गर, इन्ना अरखी झरा नसा पान्ती, इन्ना खतरका रअनय आयो, आरिन पहिले उठबय, और घिच गे ओन्द्रय चाला टोंका, समाज गही अड्डा नू ओन्द्रय, धर्म गही अड्डा नू ओन्द्रय, और दव लेखा इन्नेम, एम्है इन्ना धर्म बहिन गर एकासे इन्ना बढ़ चढ़ के हिस्सा होआ लगनय, अन्नेम इन्ना दव लेखा इन्ना, आरिन हूँ इन्ना दव लेखा नतगर गे ओन्द्रय, काहे कि इन्ना होरमारिन नीनिम जन्म करम चिचकी रअदी, ई शरीर नीनिम इन्ना कमचकी रअदी कायन, अन्नेम इन्ना एंग्है धर्म दादा गरिन हूँ कमचकी रअदी, तो दव लेखा इन्ना नीनिम ओन्द्रय, एम तो इन्ना दोवा नना लगदम, हे चाला आयो धर्मे एम्है इन्ना धर्म बाबा गरिन, धर्म भाई गरिन दव लेखा ओन्द्रय, और ई आदिवासी कुँड़ुख़ारिन दव लेखा इन्ना मजबूत ननय, और हुरमी गही साथ सहारा चिअय, तो इन्ना नाम इन्ना, एन तो इन्ना धर्मेस ती दोवा ननेन, हे चाला आयो, हे धर्मे बाबा, इन्ना नम्है समाज नू, ई आदिवासी समाज नू, नम्है इन्ना देश सेवा ननर की बरचय, और इन्ना एकासे बरचय, अन्नेम इन्ना जितना हूँ रअनय, चाहे देश सेवा मल हूँ नंजका रअनय, आरिन हे चाला आयो, हुरमी गे नीन शक्ति चिअय, हुरमी गे नीन इन्ना बुद्धि तेंगय, और ई इन्ना सरना झंडन इन्ना बचबआ गे इन्ना ताकत चिअय, और धर्म नलख नन्ना गे इन्ना शक्ति चिअय, और हे धर्मे, नीन इन्ना होरमर गही जिया नू कमचका रअदय, और नीनिम इन्ना होरमर ती परम शक्ति हिकदय, और शक्तिशाली हिकदय। एकासे नीन जन्म करम चिचका रअदय, अन्नेम इन्ना होरमर गही जिया नू कोरअर की, होरमारिन दव लेखा इन्ना ई धर्म गही डहरे नू ओन्द्रआ, और इन्ना दव लेखा इन्ना चितरंजन दादासिन, और इन्ना जितना हूँ ई मंच नू उक्का दादा गर रअनय, आरिन हूँ शक्ति चिअय आयो, शक्ति चिअय आयो, ई सरना समाजन बचबआ गे, और ई धर्म नलख नना गे, और इन्ना ई झंडन इन्ना मान और सम्मान नना गे, और ई डहरे नू एका गे, होरमारिन इन्ना दव लेखा इन्ना लूर बुद्धि चिअय, निंग्है मनवा ख़द्दय, निंग्है हेद्दे बरआ लगनय आयो, आर गे तो लूर बुद्धि मल्ला, लेकिन इन्ना नीन, इन्ना हुरमी गे इन्ना आशीष और दोवा चिअदी नेका, एन इन्ना बअर की इन्ना एंग्है बातन अंत ननेन, काहे कि ढेर बग्गे इन्ना कछनखरअन चिच्चन होतय, शायद इन्ना बोलते बोलते इन्ना चाला आयो धर्मे इन्ना मानिम इन्ना ढेर बग्गे कत्था तिंगिया चिच्चा तो इन्ना एंग्है धर्म दादा गा ढेर बग्गे रअनय, इन्ना बअर की एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे ननेन, जय धर्मे, जय धर्मे। बहुत बहुत धन्यवाद नम्है प्रतिमा दई, जे मदई ती बरआ की और बहुत सुंदर नम्है चितरंजन ददस के संगे चिआ लगी और